हेलो, कोई है क्या? ये सब गया कहाँ? खोल तो गेट पहले, बतबै छौ तोरा। खोल के देखा तोरा, बतबै छौ। नाना से भेंट नहीं करा देलियौ ने तब। हाँ, खोल, बोल। बोलिए, क्या? कहाँ बाप कन गेली गई हे गई मत। सीधे अंदर आ रही। यहाँ हम एते दूर से खड़ा छै, फुटानी सूझि रहल छै। हाँ, बहुत थकि गेलै, आब आराम करबै। ओ भैया, कौन हो आप? की बोलली गे? भैया? ककरा भैया बोलली गे? हाँ, बाप भेजल के बरतुआरी देख, हमरा भैया बोलबी तू? जो जग पानी लगा, नहीं चाय, नहीं नाश्ता, नहीं कुछ। कहाँ है भैया? हे, मुँह की देख गिर जाएगी जो। सीधे अंदर आ गई। ये लो। तो पता नहीं है कौन। आज ना पानी पीने के लिए बोला ना देने के लिए, अभी पानी देती हूँ, नल का पानी दूंगी अभी। देती हूँ पानी, तब पता चलेगा बंदे को। अरे, आजकल के छौरी बड़ी होइ छै बेसराम, डीजे पर नचै खातिर करै छमा छाम, बेस बढ़ा के भैया लगबै छै दा। ई छौरिया गेलै कहाँ? पानी लेल गेलै कि कुइयाँ खोदा लगलै? आबे तऽ तोरा बतबै छौ। बाप कहलकै, जा बेटा, रिश्तेदारी देखबऽ, अकेले मिल कऽ आबऽ हमरा बेटी से। ये इज्जत नहि करे, तोरा इज्जत करबाबै छौ। रुक तू अभी, आब फाड़ि देबऽ आइ तोरा। तो बिजली कहाँ बिहारी छौड़ा से? पानी रुक। पिएगा पानी, अभी पिलाती हूँ पानी, दिखाती हूँ कैसे। लो पानी लो। लो, लो, मेरा बाबू पानी लेके आया है, पानी लेकर आया। बेशरम लड़की, बाप ने बोला था मेरी बेटी 50 तरह का पकवान बनाई होगी। हाँ, ये पानी पिला रही है। जो जल्दी रास्ता लेका। आप हो कौन? तोहर बाप छिकियो, तोरा नहीं पता के छिकिए? बाबूजी के फोन करके पूछ। अरे, हो कौन आप? पानी मांगा, पानी दी मैं, उसके बावजूद आपने थप्पड़ चला दिया। आप हो कौन, ये तो कथी? बताओ। तो हमर मूड सनका रे। बाप भेजल को जाके हमर बेटी के पसंद कर शादी करे के लिए। ओ भाई साहब, आप हो कौन? मैं पहले से शादीशुदा हूँ, ठीक है? अरे, कन्ने से शादीशुदा छै? कहूँ से देखाय तऽ नहि दे रहलै कि सिंदूर शादी लगाऊंगी होल तभी छौ। दिखाई देगा मैं शादीशुदा हूँ ऐसे। हमरा कोनो पागल कुत्ता नहि काटल कि 5000 खर्चा करके तोरा देखे लेबो बिहार से दिल्ली। तोहर बाप कल को जाके देखे ले तब मैं अइयो कुछ देखे नहीं ले। जानती। अरे? चलो निकलो यहाँ से। अरे? चलो निकलो, निकलो। अरे, सबसे अरे, पहले अरे, निकलो बात घर तो से। सुनो। गए से घर घुसे अरे, चले आए, दिमाग खराब कर रहे। हाँ? अबे, तू कौन है? मैं इसका होने वाला पति हूँ। तू होने वाला है, मैं हो चुका हूँ। ये लंगूर तुम्हारा पति है, हाँ? और नहीं तो क्या, लंगूर किसे बोला आपने? अबे, तूने लंगूर किसको बोला? ये लंगूर तुम्हारा पति है? तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे पति को लंगूर बोलने की? अभी लगाता हूँ तुम्हारे बाप को लगाओ, फोन। लगाओ, मैं भी बुड्ढे ने देखती हूँ बोला था पापा क्या मेरी बेटी बोलते हैं। रुको, हेलो। हाँ बेटा। हेलो। अरे, मेरी हेलो? बेटी तो है क्या वहाँ। बोला था आपने? बोलो कि जाके हमर बेटी के देख लो, नोएडा में रहे छै, शादीशुदा, शादी करे के छौ ओकर। आ तोहर बेटी लंगूर के लेके घूमि रहल छौ 4 साल से। आँय, चुतिया समझ लखलो हमरा? तो बेवकूफ बना रहलो। आबै छै गाँव से पंचायती बैठबै छै, तोहर की हालत होतौ समझो। की बोललो? गलत एड्रेस हमरा सिखबै छौ? एड्रेस हमरा अच्छा से मालूम छै, नोएडा सेक्टर 16 में थर्ड फ्लोर रहे। समझ? की बोलो? Second floor? Second floor? अरे बाप रे बाप, यहाँ पे हे भगवान। तभी से मेरे पति को लंगूर बोला जा रहा था। अब बताती हूँ, सुनिए जी। अब तुझे पता चलेगा लंगूर कौन है, अंगूर कौन है। भाग यहाँ से रे, भाग। मारिए जी, भाग रे, मारिए। भाग। मार, मार, मार इसको। नमस्कार, प्रणाम भैया। मैं आपका लोक गायक नीरज कुमार पाली। हमारे साथ है पूजा जी, विभोर भोजपुरिया जी और हम तमाम कलाकार हेलो मिलकर हर दोस्तों। हमेशा चाहते हैं हेलो। आपके पीछे।